देव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नेत्रदेव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अस्त्रदेव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भगमालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विद्याग्लन्नायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भैरवायै नमः। ऐं ह्रीं श्रीं पह्निवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाभद्रेश्वर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं शिवदूत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवदूत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं परिदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं नित्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नीलपताकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं विजयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्वालामालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चित्रायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महानित्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परमेश्वर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं वित्तेशमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं षष्ठीशमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं उत्तेशमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रियानाथमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं लोपामुद्रामय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अगस्त्यमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कालदापनमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धर्मानार्यमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं मुक्तकेश्वरमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दीपकलानाथमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं विष्णुदेवमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रभाकरदेवमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं तेजोदेवमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मनोदेवमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कल्याणदेवमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वासुदेवमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रत्नदेवमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीरामानन्दमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अणिमासिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मीसिद्धये नमः। ऐं ह्रीं श्रीं गरिमासिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महिमासिद्धये नमः। ऐं ह्रीं श्रीं ईशत्वसिद्धये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वसित्वसिद्धये नमः। ऐं ह्रीं श्रीं प्रागाम्यसिद्धये